ज्वजलपा, अभिवादन अले अभिनन्दन यानाच्वना। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः जिगु पलासः लसकुस यानाच्वना, जि अनुप शाक्यपाखें। ज्याझ्वः जिगु पलासः थौं नं छम्ह थुजाःम्ह हे व्यक्तित्वलिसे खँल्हाबल्हा यायेगु जुइ। गुम्ह व्यक्तित्व छम्ह झी नेवाःतय्गु लागि, नेवाः जातिया निंतिं छम्ह गौरवया व्यक्तित्व खः। विदेशय् वनाः वय्कलं नेपाःया प्रतिनिधित्व यानाः थुलिमछि कासात वय्कलं त्याकादी धुंकल, थुलिमछि अवार्ड वय्कलं त्याकादी धुंकल कि उगु अवार्डं यानाः वय्कःया नां ला थाहां वंगु हे जुल, लिसें झीगु देय्या नां तक नं जापानय् तसकं हे थाहां वनाच्वंगु दु। छगू गौरवया खँ, वय्कः थें जाःपिं व्यक्तित्व छम्ह नेवाः खः। उकिं थौं नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः जिगु पलासः खँल्हाबल्हा यायेगु जुइ मोहन महर्जन ड्रागनलिसे। आः वय्कःया परिचय बी स्वयां न्ह्यः दकलय् न्हापां छितः थ्व छगू भिडियो निं जिं थन क्यने। थुगु भिडियो स्वये स्याते क्लियर जुइ वय्कः सु खः। 振り回しますからね、パンチ。 ですね。うわ、これです。関根さん、一振りするたびに会場が沸いてますよ。 そうですよね。あとはスタミナですよね。 すべてがこれ。ちょっと上手。決めたいですね、じゃあ早く。 ダメージありますよ。 さあ、もうダウンできないのは渡部、左入った。正人さん、これ近いところで初めてご覧になったかもしれませんが。 迫力あります。 मोहन महर्जन ड्रागन छम्ह किक बक्सिङ खेलाडी खः। अले किक बक्सिङ धकाः झीगु नेपालय् चाहिँ मरु, जापानय् चाहिँ थुकिया ततःधंगु टुर्नामेन्ट जुइ, संसारभरि हे थुकिया ततःधंगु टुर्नामेन्ट जुइ। अले संसारभरिया हे खेलाडीत दइगु K1 world tournament धकाः संसारभरियागु कासा मीपिं दइगु खः। उगु कासाय् वय्कलं दोस्रो पदक त्याकादीगु जुल, सेकेन्ड जुयादीगु जुल। लिसलिसें जापानभरि, अल जापान टुर्नामेन्ट धकाः गुलि नं जापानय् च्वंपिं खेलाडीतय् दथुइ जूगु टुर्नामेन्ट खः। उकी वय्कलं प्यकः तक टाइटल त्याकादीगु दु। प्यकः तक वय्कलं जित हासिल यानादीगु दु। सन् 2007, 2008, 2009 व 2011 वय्कलं पदक त्याकादी धुंकूगु जुल। वय्कःया बारे जानकारी ला अझ नं बियाच्वनेगु हे जुइ। आःयात धाःसा नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः जिगु पलासः लसकुस याये मोहन महर्जन ड्रागन सरयात। ज्वजलपा सर, दकलय्। ज्वजलपा। सर, थुलिमछि अवार्ड त्याकादी धुंकल। नामंनिसें द चाहिँ सुरुवात याये मास्ति वल। मोहन महर्जन छिगु नां, ड्रागन चाहिँ गुकिसिमं जुल? ड्रागन, झी गुरुया नां चाहिँ नि ड्रागन ज्यान का। मुराकामी रियुजी ज्या चाहिँ, रियुजी धाःगु चाहिँ ड्रागन जापानी भाषां। अन गुरुं चाहिँ नि विदेश वल कि ड्रागन नां ब्यू का। मोहन त मोहन ड्रागन। अफ्रिकन खेलाडी अन जिमय् दुहां वल कि ब्ल्याक ड्रागन। जापानिज मनूतय्त नं छु छु ड्रागन धयाः नां तयेगु गुरुया छगू सपना धयाः थें। तले गुरुजीपाखें चाहिँ नां वःगु जुल। गुरुया नां। गुरुजी चाहिँ जापानिज जुल। हजुर। वय्कःया नां छकः हाकनं धयादिसँ। अनया नां चाहिँ नि मुराकामी रियुजी। अन तसकं बांलाःम्ह गुरुजी। वं अन गुरुजी गुलि रगत बगय् यानाबिल जिगु लागि, जिगु लागि बगय् यानाबिल, झी नेपाली नां दे दु खः। गुलि रगत बगय् यानाबिल, पसिना बगय् यानाबिल, ध्यबा नं बगय् यानाबिल। अनित चाहिँ जि तसकं सम्मान। वय्कःया यक्व गुण दु। तसकं। अय्‌जूगुलिं जि अरे जुया थन जुया नेपालं जुया नं, ललितपुर चिरिबाबु मेयर साहेबं नं गुरुइत छकः ब्वना हि धया, सम्मान याये धया। छगू मचाबलय् छकू जिगु घटना न्यने, सुना क्वथि जन्म जूगु खः छि, मचांनिसें हे थ्व ल्वायेगु, थ्व क्वथिं कासाय् चाहिँ छित चाहिँ इन्ट्रेस्ट दु खः कि मचाबलय् चाहिँ गय् खः? मचाबलय् नं द इन्ट्रेस्ट दु खः। जि अले मचाबलय् कराँटे म्हितनी धया धया, बाःनं मजे मजे ल्वायेत, सुइत दायेत म्हितनी धया धया, नाप झी जमानय् खेलया उलि इज्जत मदुनि। जि जिमि किजात उबलय् किक बक्सिङ सुनाकुति चाहिँ नि, ग्लोब कराते किक बक्सिङ जूबलय् जिं भाग कायेगु दु। उबलय् जिमि सुनाकुति अन तपाखलय् ज्याखलय् बालकुमारी चौरतिया म्हितय् जिं भाग कायेगुबलय् जिमि बाःनं जितः ब्वःबिल दाल। छ किजापिन्त ल्वाकेगु धया थें। न्हापा जमानय् दद्द न्हापा नं इन्ट्रेस्ट दु। अन लिपा अवश्य नं छगू अय्‌सां सपना ला थःके दयाच्वनी मनय्। अले जापानय् वनाः छिसं थुगु सपना पूरा यानादिल। जापान चाहिँ गुकिसिमं थ्यन छि? गुकिसिमं? जि जापान थ्यंगु चाहिँ नि, जि 2000य् चाहिँ नि, जितः जापान एम्बेसी, झी काठमाडौं जापान एम्बेसी दु नि, उके चाहिँ जि जापानिज आखलय् नेपाल नम्बर 1 टप लाःगु का जि 2000य्। अले उके चाहिँ जापान कल्चर एक्सचेन्ज प्रोग्रामय् चाहिँ नि नेपालय् छम्ह बेस्ट स्टुडेन्ट, झी एसिया, इन्डिया, बंगलादेश, पाकिस्तान, श्रीलंका धयाः विभिन्न विदेश छम्ह छम्हय्‌सित, विद्यार्थी छम्ह छम्हय्‌सित अन सःता, इमिसं सःता ब्यू का। निमन्त्रण यानाः अन चाय्‌कि, कल्चर स्यनी, आखः ब्वंकि, उके जि चाहिँ 2000य् जि लाःगु का। जापान वनादिल छि। हजुर। अले गुकिसिमं दुहां वन ले थुगु गेमय् चाहिँ? जि गेमय् चाहिँ नि, अले अन चाहिँ नि तःधंगु थ्व हे गेम, K1 धाःगु चाहिँ नि संसारय् झीसं थन सकसियां स्यू जुयाः नं, वर्ल्डय् चले, इमिसं गुलि 157 देशय् लाइभ याइगु का प्रसारण याइगु। जि जापान वंबलय् चाहिँ नि अन न्ह्याबलें व टिभी स्वं स्वं जितः म्हिते मास्ति वल। बल्ल तल्ल समय मिले यानाः म्हिते फु चाहिँ नि। अले सुरु याना का। अन चाहिँ गु टेलिभिजनय् प्रसारण जुयाच्वनी, व स्वस्वं हे छितः चाहिँ इच्छा जागे जुल। इच्छा जागे। गुलि वर्षय् सुरु याना ले छिसं व सुरु नं तसकं ढिलो जुल का, जि सुरु नं चाहिँ नि 29 वर्ष, जबकि जापानिज खेलाडी चाहिँ नि झन्डै रिटायर यायेगु समयलय् सुरु याना जुल जिं। 29 वर्ष। अय्‌नसां 29 वर्ष सुरु यानासां त थन तक याःगु चाहिँ जापानी मनूत तसकं गजब जू दु का। नेपाली मनूत छाय् थपाय्‌सकं बल्लाः धयाः चाहिँ नि। 40 वर्ष उमेरय् नं झीसं चाहिँ K-1 world टुर्नामेन्टय् फाइनलिस्ट जू चाहिँ नि, अझ उके माथि झन् दंग जू दु का। धाःसा सम्भवतः थ्व रेकर्ड हे दुल जुइ, थुलिमछि उमेर दुइगु आः तक रेकर्ड हे मदु। हजुर। छिसं रेकर्ड नं तयादीगु जुल। हजुर। थाकु मजुल, गुलि तक चाहिँ प्र्याक्टिस यायेमाल, गुलि तक हार्ड वर्किङ यायेमाल? वर्ष अनुसार थाकु ला जुइमाः का तसकं। सकसिनं दंग जू दु, 40 वर्ष थुलि तक याये फुम्ह धयाः मखु ला। थाकी तर उके चाहिँ नि म्यानेजमेन्ट, उके फुक्क यायेमाल का, नयेगु चिज, शरीरत आराम यायेगु चिज, ट्रेनिङ यायेगु चिज, थ्व चाहिँ एकदम ब्यालेन्स मिले यायेमाःगुलिं चाहिँ नि, मिले यानाः यानागु चाहिँ, यानागुलिं जिं याये फत का। नये ज्यू मज्यू, नये ज्यू चिज, नये मज्यू चिज चाहिँ जिं नये मखु। नये माःगु चिज दु, व चाहिँ न्ह्याथेंसां नये नयेगु। पुरै जिं एकदम कन्ट्रोल याना का जिं नयेगु चिज नं। थ्व छगू बांलाःगु लेसन नं जुइ फु। विशेष यानाः चाहिँ छगू फिजिकल्ली बल्लानाच्वनेया निंतिं छुगु कथंया चाहिँ खानात झीसं नयेमाः, गय् गय् खानात चाहिँ त्वःतेमाः थें? थ्व यक्व दु थुके चाहिँ नि नयेगु चिज आः सल्लाह धाःसा थुके त मला यक्व समय लागि धाःसा मला, ला, न्या, फलफुल, जा, धायेमाल का। टाइम टाइम दु, मला, न्हिं न्याकः नइ जिमिसं। दनसाइडमा 5 मिनेट भित्र जिमिसं नयेगु सुरु याइ। डाइट चाहिँ यक्व चाहिँ झीसं चाहिँ नयेमाःगु जुल। हजुर, एकदम मिले यानाः नयेमाः। ट्रेनिङ याःसाइडमा 8 घन्टा भित्र परे दुहे छ्वयेमाः, थन दुछ्वये माःमाःगु चिज फुक्क दुहे छ्वयेमाः। न त चाहिँ नि व ट्रेनिङ यानाः झन् शरीर बल्लाइ मखु। ट्रेनिङ यायेगु चाहिँ नि 8 घन्टा भित्र छु छु तयेमाःगु खः, तये तयेमाः, नयेमाः, थ्व नयेमाः। ताले छगू हिसाबं खर्च नं यक्व जुइ जुइ। यक्व जुइ, नयेगु चाहिँ खर्च जुइ। जितः ला नयेत जक जिमि कलाः यक्व झेप खर्च नयेत धयाः। 1.5 लाख ला जितः नयेत जक माः का। महिनायु। कमाइ यक्व। महिनायु। हजुर। यक्व जिं अथे जुयाः नं धायेमाः, जिं नयेगुलिइ चाहिँ यक्व कुतः याना का। नकतिनि छिसं धयादिल, मिसेसया नं छिसं नां कयादिल, अवश्य नं वय्कः छम्ह जापानिज खः। हजुर। गु किसिमं नापलात, वय्कलं चाहिँ थ्व खेल कासालि हे चाहिँ दुथ्याःम्ह खः कि गु किसिमं खः? वय्कः गु किसिमं नात, वय्कःया गुलि तक सपोर्ट दु थुकी? एकदम बांलाक सपोर्ट दु। अले 29 वर्षीय उमेरय् नं छिसं सुरु यानादिल, मेपिन्त दाः वनेमाःपति, ल्हाः नयेमाःपति, थुजाःगु खः। अले मिसेसं छुं नं मधाः, वने मते धयाः अयु? पहिले पहिले ग्यात थें च्वं मला। तर यो अन्डरस्ट्यान्डिङ दुलिं, थुइका बीम्ह जुलिं, जितः यःगु चिज हे जिं यानाच्वनागुलिं, थन ला झी मांबाःपिन्सं थः किया जुलिं ल्वाये मछाः मला। घाः नइ धाये थें धाये ला, थु मला, थुलिं चाहिँ नि सह याना बिल। गुबलय् बेहोस जुइक धाये। गुबलय् कुँय् त्वःले, जिके कुँय्, प्यपा त कुँय् चाहिँ नि, प्यपा नपा त तया, अझै थन तया ज्वरय् यानाच्वंत नि कुँय्। तर ग्याले ग्याये ग्याइ, तर यानासां जबरजस्ती याये मछाः धयाः चाहिँ धाइ मखु, थुइका बीम्ह जुलिं। यःगु चिज जिं यानाच्वनागुलिं जिगु मन खुइके फइ मखु। अले मांबाःपिनि चाहिँ गय् जुल, न्हापा सुरु ला थ्व ल्वाये मते धयाः धयाच्वंपिं, आः थुलिमछि अवार्ड त्याके धुंकल, सायद वय्कः खुसी जुइ जुइमाः, आः चाहिँ सपोर्ट याये। जि बाःयात फोन याये ग्याः। न्ह्याबलें फोन याःसां अझै छ ल्वानाच्वन ला धयाः, त फेसबुकय् सकसिनं स्यू जुयाः नं का मञ्च च्यात मञ्च बुत धयाः। अझै ल्वानाच्वन धयाः न्ह्याबलें फोन याये ला ब्वःबिया चाहिँ। मखु मखु बा, चाहिँ बरु जिं गन गन म्हितानि। त्वःते, त्वःते धयाः चाहिँ नि। बाःपिनि मांपिनि मन तयेगु लागि सां त्वःते मास्ति वः, तर यानाच्वनागु जुलिं। आः चाहिँ जिं त्वःते धुन धयातयागु दु बाःपिन्त मला। तर जिगु चाहिँ मिडिया चाहिँ नि रिटायर जुल धयाः चाहिँ नि आः तक मधाइ नि मला। तर आः तक म्वाःल धयाः चाहिँ नि बिचाः यानाच्वनागु दु का। अन लिपाया करियर चाहिँ कोच जुयावनीगु जुइ। हजुर। आः गुलि तक चाहिँ कन्टिन्यू चाहिँ छिसं याये फइ? आः जि कोच नं यानाच्वनागु दु मला। म्वाःल धयाः नं बिचाः यानागु दु। आः जि थन तक छ्यंगुलिं चाहिँ नि जिगु गेम तसकं यः का संसारय् सबसं त्यो फाइट स्टाइल। जिगु म्हितेगु स्टाइल चाहिँ तसकं यःगुलिं चाहिँ नि यक्व कर यानाच्वनागु दु का जितः म्हिते म्हिते धयाः। जि चाहिँ नि म्वाःल जिगु लास्ट गेम यानाछ्वये थ्व वर्ल्डय् सेकेन्ड तक लात मला। थ्व उमेरय् म्हिते मखु म्हिते मखु धयाच्वन, इमिसं चाहिँ नि म्हिते धयाः जबरजस्ती न्यनाच्वंगु दु का आः तक हे। आः उखुन्हु वर्ल्ड फाइनलिस्ट सेकेन्ड लानाः 1 वर्ष ठ्याक्कै दत। अझ तक नं जितः चाहिँ नि म्हिते म्हिते, थुलि चेपि, उलि चेपि, म्हिते धयाः धयाच्वंगु दु, जिं चाहिँ नि मखु। द परिवारं चाहिँ नि रोके यायंकल, म्हितेत धयाः चाहिँ नि जि त्वःचिना चाहिँ नि रोके यानातये दु। आः जि म्हिती मम्हिती जिं चाहिँ नि मस्यू। व दुःख मांबौया लागि तःधंगु जुइमाः। थ्व अवश्य नं छगू झी नेवाःतय्गु छगू तःधंगु भावना खः, नेवाः मांबौपिनिगु छगू तःधंगु भावना खः। प्र्याक्टिसया विषयलय् छकः न्यनेमास्ति वल, न्हिच्छि गुलि तक चाहिँ प्र्याक्टिस यायेमाः, जिम त यायेमाली फु, झीसं चाहिँ छगू पञ्च निकेगु कथं, थीथी कथं चाहिँ प्र्याक्टिस यायेमाली फु, न्हिच्छि चाहिँ गुलि घण्टा चाहिँ प्र्याक्टिस यायेमाः? प्र्याक्टिस न्हिं निकः चाहिँ नि प्र्याक्टिस यायेमाः, नत्र बल हइ मखु मला। प्र्याक्टिस, न्हिं 7 लिटर चःत पिकयाः प्र्याक्टिस नु दिं चाहिँ नि यक्व हे दु का। 7 लिटर? 7 लिटर चःत पिकयाः यक्व हे। अन च्वंगु संगतं ला जापानिज मनूत सिक्क मेहनत ला। आः इमिसं मेहनत याना यात कि थः जक मयाये मजिल। आः थें मेहनत याइ ज्या वन का। न्हिं चाहिँ निकः प्र्याक्टिस यायेमाः धयादिल, गुलि गुलि घण्टा प्र्याक्टिस याःगु खः? जिं लङ टाइम प्र्याक्टिस नु तक 6 घण्टा तक प्र्याक्टिस नु 6 न्हि भित्र। न्हिच्छि भित्र चाहिँ 6 घण्टा, 3-3 घण्टा यानाः निकः? हजुर। मतलब सुथय् रनिङ यात, मतलब पति सुथय् चाहिँ नि हल्का, अले बहनी चाहिँ नि एकदम हार्ड ट्रेनिङ। ट्रेनिङ चाहिँ नि भयंकर हे का। जि ट्रेनिङ याये चाहिँ नि जिमि गुरु चाहिँ नि, मोहन छ थुलि उमेरय् छं थुलि ट्रेनिङ याये फु, छ यङ उबलय् छ म्हितू जूसा छं संसारय् गुलि जक याइ धयाः चाहिँ नि जिमि गुरु चाहिँ नि जितः 10 वर्ष कुवेत यात दु का। मोहन छ जापानिज जूसा छ चाहिँ नि, 40 वर्ष उबलय् 30 वर्ष धाल, उबलय् जि 30 वर्ष उबलय् जूसा, उबलय् जूसा 20 वर्ष धयाः तयागु का न्ह्याबलें। 10 वर्ष कुवेत कुके यात। उलि तक छंके शक्ति दु धयाः तयागु का। छु याना का, मजबुलय् बिं ज्या यानागु पावर दु खः ला ला। अमेच्योर धकाः छौ, नकतिनि नकतिनिगु बिगिनर्स खः, नकतिनि नकतिनि सय्काच्वंपिनिगु छौ एक्सपर्ट मजूनिपिं वय्कःपिनिगु छौ नं कासा जुइगुलिं 32 वटा गेम वय्कलं म्हितादीगुलिं निगू जक बुत। 30 जनायात वय्कलं बुकादिल। अले थुजा अथे हे थ्वगु वर्ल्ड कप खः, अले जापानिज कप थुकिं नं यक्व हे वय्कलं कासात म्हितादी धुंकल। अले कम समयलय् हे छतु नकआउट धकाः धाइ, नकआउट धाइ छतु, दाये धुंकागु विपक्षी खः, वं ल्वाये मफुपति अवस्था वल धाःसा अन थाय् लाक नकआउट धाइ। थुजागु नकआउट नं वय्कलं यक्व यानादी धुंकूगु जुल। छौ उबलय् टाइमय् छौ गेमया अनुभव छौ न्यने, गे जि उबलय् एकदमै ल्वायेमाःगु जुल, दायेमाःगु जुल, छक्क दायाः चाहिँ उत चाहिँ मेपिन्त बुकेमाःगु जुल। गयो जि उबलय् चाहिँ अनुभव पच्चा दिमागय् गयो वयाच्वनी व खेल? उबलय् नर्भस थियो, ग्याः रियल जुया जुइ मला कि त, जुइ, अझ सपोर्ट दु का अझ। गुलि नं जापानिज फ्यानत नं दु, झी नेवाः पासापिं नं गुलि सकलें हलय् वयाः सपोर्ट याः हइ मला। थः ग्यानाः थन गुलि थन मुटुइ पड्के जुइ थें ग्यानाच्वं दइ छकः निकः। तर जिगु नर्भस चाहिँ नि बांलाःगु नर्भस जुयान का। अन पहिलो सुरु म्हितबलय् ला थुरुरु खानाः म्हिते मफु का। प्रोफेसनल गेमय् पहिलो सुरु व ग्लोभ जक न्ह्यानाबलय् का थुकिं दायेगु का जितः धयाः। अर्जुन नै टिप जूसा थुकिं जिं दायेगु का, का व मनू छु जुइ धयाः अथे सोचे फु जूसा, का थुकिं दः दायेगु का, जि छु जुइ धयाः अथे सोचे जू। जि फर्स्ट प्रोफेसनल गेमय् जि बु नि जि। व नर्भस चाहिँ तसकं बांमलाः नर्भस का। थःम्हं दाये मफु ग्यानाः अथे जू दु का। अले आः चाहिँ नि जिगु नर्भस चाहिँ नि एकदम बांलाः नर्भस जुयान का। ग्याःसां तकलें एकदम निगू निथी नर्भस जुयान का। छगू चाहिँ नि एकदम बांमलाः नर्भस, थःम्हं रिङय् च्वय् थाहां वंके छु यायेमाःगु खः, व याये फइ मखु। आः चाहिँ जिके बांलाः नर्भस दु, ठीक हे जुल। छौ बुइ ला धइपति छौ नर्भस ला व दइ हे जुल, तर अचानक त्याकेमाः धइपति छौ नं हानं अन थाय् लाक छौ दयाच्वनी जि। हजुर। आः जिके चाहिँ नि पोजिटिभ, जि मनू चाहिँ नि पोजिटिभ मनू जुयान का। फर्स्ट गेमय् चाहिँ नि अथे जुल मला। जि न्ह्याथें ज्याःम्ह बल्लाःम्ह खेलाडी जूसां जि चाहिँ नि थ्व नं ट्रेनिङ नु, जि थ्व नं नयाच्वना दु। जिं ला थुइत धाले याये। जिके पोजिटिभ हे जुइ नि, जि मग्यासे रिङय् च्वय् थाहां वने फत। झीत यक्व सपोर्ट याःपिं दु का नेपाल पासापिं, झी नेवाः पासापिं नं, नेवाः पासापिं चाहिँ झीत यक्व अन सपोर्ट याः। बुतुके चाहिँ नि तसकं दुःख त्याका वनीगु का झी नेवाः पासापिं। आः जि ला बूसां पोजिटिभ जुल नि, बूसां का बुतुका आः जिं चाहिँ नि लिपतय् थथे यायेमाल धयाः चाहिँ नि पोजिटिभ हे वनीगु का। दुःख त्याका अथे चाहिँ नि मजू। थ्व गु वर्ल्ड कप, वर्ल्ड टुर्नामेन्ट जुल, उकी चाहिँ जम्मा गु गेम जूगु खः? उकी चाहिँ वर्ल्ड टुर्नामेन्ट न्ह्यः चाहिँ जिमिसं जापानय् बिस्तारं बिस्तारं म्हिता वनेमाः। अले जि जापान च्याम्पियन जुल 2011 य्। अय्नं जि च्याम्पियन जूसां दकलय् जि म्हिते मदुगु उकी चाहिँ नि। झन झन अझ बल्लाःपिं मेपिं च्याम्पियन दइ, इमित च्याका, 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 च्याका वनेमाल। अले जि टुर्नामेन्टय् भाग काये दु का। जि उकी न्ह्यः चाहिँ नि तसकं बल्लाःम्ह खेलाडी चाहिँ नि छकलकं फर्स्ट राउन्डय् 40 सेकेन्डं धले यानाब्यू का। धले यानाबिलय् जितः चाहिँ अझ तःधंगु छगू चान्स वल उकी। क्रास धाःबलय् चाहिँ नि छगू च्याम्पियन नाप म्हितेगु चान्स वल। त तर उके जिं फर्स्ट राउन्डय् जिं उइत च्याम्पियनत चाहिँ छत्तु ढाले याना, लिपतय् चाहिँ जितः निथु स्वथु ढाले याना बुकाबिल, तर जि टाइटल काये मफुत। अय्‌नं व गेम चाहिँ तसकं बांलाः चाहिँ जि थ्व K-1य् चाहिँ भाग काये दु का टुर्नामेन्टय् नेपालया झी तर्फं। अले K-1 tournament चाहिँ छगू वान डे टुर्नामेन्ट नं जुल। हजुर। वान डे टुर्नामेन्ट धाइबलय् चाहिँ गु किसिमं खः? वान डे टुर्नामेन्ट अनुसार चाहिँ नि विभिन्न देशया च्याम्ह खेलाडीत ल्यइ। व च्याम्ह खेलाडी चाहिँ नि व छन्हु दिनय् ल्वायेमाः का। ल्वात, ल्वायेबलय् ला बुत मखु ला, बुइबलय् प्यम्ह बाकि दइ, प्यम्ह ल्वात हानं निम्ह मदइ, निम्ह जुल, अले लास्टय् फाइनलय् वनी। उके चाहिँ जि निम्हय्‌सित ढाले याना फाइनलय् तक वं का। थ्व चाहिँ छन्हु हे चाहिँ व च्याम्हलिसे ल्वायेमाः जुल। ल्वायेमाः, क्वय् छन्हु हे छम्हय्‌सिनं ल्वाना, क्वय् त्वःरूसां, ल्हाः त्वःरूसां, घाइते जूसां, घाउ जूसां नं ल्वायेमाः। ल्वायेमाः, हजुर। ल्वायेमाः छन्हु भित्रय्। लक नं छगू जुइ ज्यान का व टुर्नामेन्टय्। जि चाहिँ नि फर्स्ट गेम नं, सेकेन्ड गेम नं नकआउट गेम जुल, जि घाःगु अभ्यास मजुल। अर्जुन नं जि थ्व लक नं खः। फाइनल गेम चाहिँ गुलि तक थाकुल? फाइनल गेम चाहिँ गपाय् तक जुयावन? फाइनल गेमय् चाहिँ नि लास्ट तक ल्वात मखु ला। नकआउट गेम, नकआउट चाहिँ जितः याये मफुत मखु ला। तर जि बुत जि। निकः ढाले यात जितः, स्वकः चाहिँ ढाले याये मफुत। च्यान्हु ला। सकसियां मन चाहिँ नि एज वंलि बुत धाये थें अथे धाये च्वं मखु ला। एज त नं पाः याये मज्यू खः मखु ला। जिं नं पाः मयाना का। व चाहिँ नि बल्लाः हे खः का जिसिया। व चाहिँ नि वर्ल्डय् स्वकः K-1य् न्हापा निकः च्यां, वर्ल्डय् च्यां, अझ छगू चाहिँ नि ग्लोरी धाःगु छगू, अझ वर्ल्डय् टुर्नामेन्टय् तःधंगु छगू गेम जुल अमेरिकाया व किक बक्सिङय्। उके नं व वर्ल्ड टुर्नामेन्ट जूगु दु व खेलाडी। उइ नाप जि लाः च्याके मफुत। गुलि तक पाः जापानय् च्वंपिं खेलाडीतय्‌त व अले थन नेपालय् च्वंपिं खेलाडीतय्‌त छगू सम्मान याःगुपति, छगू इमित याःगुपति व्यवहारय् गुलि तक पाः? नेपालीपाखें ला छुं नं मरु मखु ला। तर झी जापानय् चाहिँ गुलि नं नेपालीत दु, झी नेवाः, सकलें नेपालीत। अन जापानय् चाहिँ झी नेवाः, झी मरासी, झी सकसियां सपोर्ट याः ज्यान का। हलय् वया, उलि समय मरुपिन्सं समय मरु नं ला, ज्या बेरका जुल, छुं नं जुल, हलय् चाहिँ झी धन्नै नेपालीत वइगु का। अब रिङय् चाहिँ सपोर्ट याइगु जुल। अले व बाहेक चाहिँ जस्तै आर्थिक ग्वाहालि, मेमेगु कथंया ग्वाहालि नं अन च्वंपिं नेवाःतय्‌सं यानाच्वंगु दु, सपोर्ट या छित? ए, झीत यानाच्वंगु दु, उके नं एकदम यानाच्वंगु दु। अन जापानय् झी बिजनेसम्यानत इमिसं सपोर्ट यानाच्वंगु दु। झी नेवाः झी पासापिन्सं नं याये फु चिज एकदम यानाच्वंगु दु। छि अन म्हितादीबलय् छम्ह जापानय् थुलिमछि दये धुंकल छि अन च्वनाच्वनादीगु टुर्नामेन्ट नं अल जापान टुर्नामेन्ट खः, जापानय् जुइगु टुर्नामेन्ट खः। नेपालय् थुजाःगु कथंया टुर्नामेन्ट जुइ मखु, नेपालय् मरु थुजाःगु कथंया। मजू, नेपालय् मरु। व नेपालय् थन म्हिताच्वंपिं दरंसलाई म्हिताच्वंपिं नं दु का किक बक्सिङ। तर गेम चाहिँ नि याये मफु अन थें। झी मेयर चिरबाबु मेयरं चाहिँ नि मन थ्व गेम झी नेपालय् नं याये मज्यू ला? द याये मास्ति ल्या धाःगु द तसकं खुसी जुल का झी मेयरं। व छगू चाहिँ थन छकः याये दस तसकं बांलाः का। थन झी जिं यानाबलय् सिल नि झी गुलि बल्लाःपिं नेपाल धइगु बल्लाः रे, वर्ल्डय् छगू सिल नि सकसिनं थ्व खेल जगतय्। पियाच्वंगु दु का, नेपाली मनूत सुं मेपिं खेलाडीत वइ ला धया, जिं त्वःती जुइ धया गेस यानाच्वंगु दु का, 40 वर्ष जुलिं। म्हिती ला, त्वःती ला, मन म्हिती ला आश यानाच्वंपिं यक्व दु का। तर नेपाली खेलाडी चाहिँ नि अन जस थ्व खेल जगतय् वःसा तसकं बांलाइ धया जिं बिचाः याना। थन गेम याःसा तसकं बांलाः का। थन राष्ट्रिय स्तरीय गेम त चाहिँ जुइ मफु नि। जुइ मफु। अयो मरु ज्यान का, प्रोफेसनल हे मरु ज्यान का। प्रोफेसनल हे छु धाःसा, जि प्रोफेसनल खः मखु ला। जि चाहिँ नि ओलम्पिकय् भाग काये दइ मखु का, जि प्रोफेसनल जुलिं। अथे थन चाहिँ नि झी आमाचर जक जुल, प्रोफेसनल मरु का थन। गुलि तक सम्भावना दु ले, अय्‌सा मोहन सर नेपालय् वयाः थुजाःगु कथंया किक बक्सिङयात स्यं वयेगु, थन चाहिँ थुकिया विकास यायेगु चाहिँ गुलि तक सम्भावना दु ले? द याये मास्ति द थाय् मरुलिं जक का थ्व। एकदमै द नेपाल द जिं यानागुलिं जिं सिल मखु ला। झी नेपालत थुलि बल्लाः धयागु चिज, 40 वर्ष मेरे थन जवान खेलाडीत गुलि ट्रेनिङ यानाच्वंपिं दु। इमिसं अन थन जापानय् वना, जापानय् संसारय् गेमय् जापानय् जुइगुलिं मखु ला। तःधंगु गेमय् व K-1 धयागु संसारय् इमिसं थुलि मानय् याइगु गेम कि व तःधंगु गेम जुलिं। अन वना म्हिता छुं याइ द चाहिँ आश दु का, यङ जवान खेलाडीतय्‌सं। प्रसंग जापानया हे छकः न्ह्यथने, जस्तै छिसं धयादिल थुगु कथंया टुर्नामेन्ट त जापानय् जुइ। अले छिसं उखुन्हु ब्वति नं कयादीगु जुल। ब्वति काइबलय् छि छम्ह जापानी खेलाडी कथं खः कि छम्ह नेपाली खेलाडी कथं, गु कथं चाहिँ छिगु चाहिँ अन ब्वति जूगु खः? नेपाल, झी नेपालपाखें जिं भाग कयागु का। थुलिमछि वर्ष छि जापानय् च्वनादिल, अय्‌सां नं छौ नेपाली हे कथं चाहिँ थाइले चाहिँ छि आतक नं नेपाली नागरिक हे कथं हे जुल। नेपाली नागरिक जिं मकया ना। सकसिनं आतक छाय् मकाउ नागरिक धाने धाःसा जि काये मखु। नागरिक काल कि झी देश वांछ्वये मालीगु का। मेमेगु देशय् थें झी निगू देश नं थःगु याये मज्यू का। अन चाहिँ छगू देश चाहिँ नि वांछ्वये मालीगु जुलिं चाहिँ जिं मयाना। जापानय् चाहिँ छि जुयाच्वनी, उलिमछि जापानिजतय्सं चाहिँ छिसं अन बुकाच्वनादीगु जुल। जापानिजतय्सं चाहिँ छितः गय् याना काइ ले सा? छम्ह नेपाली वयाः चाहिँ जिमि जापानिजतय्त थुलिमछि चाहिँ बुकल धाइने वय्कःपिन्सं तःम्ह कि व झन खुसी जुइ कि खः? जापानिजत जितः चाहिँ यक्व यक्वपिं दु मला। यक्व फ्यान दु का जापानिज मनूत चाहिँ नि, अनेस्टली भला आदमी, भला आदमी मखु खः, डाइरेक्ट जिगु फाइट स्टाइल चाहिँ यः का, अन चाहिँ सकसिनं नं। जितः चाहिँ अन चाहिँ नि भिलेन थें यानातःगु का। छु धाये वा, भूत यानातःगु का जितः। थ्व भूत ल्वाः जुल का नि, झी जापानिज खेलाडीत नाप धाये थें। थ्व वा, थ्व तया दुने मिखा तया जितः यो यानातःगु का। जापानिजतय्त बुकियो जुया चाहिँ, छितः चाहिँ उकिसं धायेत, न्ह्याइपुसे च्वंके। न्ह्याइपुसे च्वंके, एकदम न्ह्याइपुसे च्वंके, एकदम। जापानी नाप ल्वाः याइम्ह, आ सु ल्वाः याइ का, मनूत ल्वाः याइ जुल, गन नेपालय् च्वंम्ह, ए, ज्ञानपिसं, ए, व ज्ञान नाप ल्वाः याइ ल्याः थें। छगू सो नं खः व मखु ला। धात्थें ल्वाः याइगु मखु, गेम खः। न्ह्याइपुकेत, दर्शकतय्त घटना न्ह्याइपुके धाये थें। व चाहिँ न्ह्याइपुसे च्वंका। छि खनाः ला अन च्वंपिं अय्सा ग्यानाः ग्याइ जुइ। थ्वं छकः दाल ला जिपिं ला हानं फारपुली का धाइ। जि खनाः ग्याः अन च्वंपिं मनूत। अले खँ ल्हायेबलय् चाहिँ नापलायेबलय् ओहो, छु ला गेमय् चाहिँ मेम्ह ज्ञानपिसं च्वं, थन खँ ल्हायेबलय् चाहिँ नि न्ह्याइपुसे च्वं। गयो सोझा च्वंम्ह एकदम गजब जुइ चाहिँ इपिं ग्याप जिगु खनीबलय्। अन चाहिँ रिङय् चाहिँ एकदम ग्याम्पु मिनाल, ग्याम्पु हे जुयाच्वन का जिगु गेम चाहिँ। अले जिगु फाइट स्टाइल चाहिँ नि इमित यः जुयाच्वन का तसकं। ग्याग्यां म्हिती मखु, छकलं ज्ञानपिसं च्वंक म्हिती। यःले, अले गुरु, थ्व गुरुया छगू अछिं हे खः का। च्यासां बूसां थन स्वःपिं मनूतय्त न्ह्याइपुके माः। ग्याग्यां बिसिं वं वं स्वःपिन्त नं सुख दइम्ह। अन स्वःपिं मनूतय् कि च्याइ कि बी, एकदम बिसिं वं वं ल्वालां वया स्वयाच्वनी सुख दइ मखु इमित। अन च्वंपिं चाहिँ नकआउट याइ स्वःगु का, कि धाले, सु धाले जुइ रे स्वये मासे, अव का खास। अले गुरुं नं अयो हे स्यनी जुलिं। गुरु चाहिँ नि एकदम, जिमि जिमय् चाहिँ नि गुलि नं खेलाडी दु, उके चाहिँ नि 90% च्याम्पियन जू दु का। थ्व चाहिँ नि जापानय् तःधं हे रेकर्ड दु जिम जुल का। व चाहिँ नि अया गुरु चाहिँ नि जापानय् सकसिनं म्हस्यू। छिगु ल्वःमनी मखु छगू जिगु फाइट छकः न्यने मास्ति वल। थुलिमछि छिसं फाइट म्हितादिल। अवश्य नं छगू ला K-1 गु वर्ल्ड टुर्नामेन्ट खः, व नं छगू व ला जिन्दगी तःधं हे टुर्नामेन्ट खः खत, व ला दये दत। उके नं अनेक कथंया टुर्नामेन्टत दयाच्वनी, यक्व गेमत दयाच्वनी। हजुर। छगू गुबलें ल्वःमनी मखुपति छगू व गेम, छगू वा निगू सेयर यायेमाल धाःसा छु खः, अले उबलय्‌यापति घटना छकूचा कनादिसँ। छगू गेम चाहिँ नि, जि जब जापान च्याम्पियन जू दु मला, उबलय् जापान च्याम्पियन जितः फर्स्ट राउन्डय् निकः धाले याना, धले जुल जि, होसय् मरु का जि। छुं हे मस्यू जि, छुं हे मचाः। अय्‌नसां सेकेन्ड राउन्ड चाहिँ नि आथें सिल, थर्ड राउन्डय् चाहिँ जिमित धाले याना च्याम्पियन जू। दौ सपना थें जुयाच्वन दु। गन जो, अन चाहिँ नि हलय् जाःगु का झी नेपालीतय्‌सं। व हे खरे वा, सीगु मनू म्वाना वः थें जू दु कि त। जे सपोर्ट धाःगु चाहिँ नि गजब हे खः धया चाहिँ नि व छगू जि गुबलें ल्वःमंकुफिगु व छगू जुल। मेगु छगू चाहिँ नि जितः चाहिँ नि एक राउन्डय् धाले याना वः मला। धाले याना क्वथाय् छ्यं, क्वथाय् छ्यंबलय् चाहिँ नि, जि चाहिँ नि बेहोस जुइ जुयाच्वन का जिमि चाहिँ दाइ हइबलय्। जि, ए, जिगु गेम अझै मवल धया न्यनाच्वं का। ए, सिधयंगु मन छगू गेम धया धाःगु। व छगू नं सपना थें जुइ दु का। आः भावी योजना छु दु ले सा, आः गु किसिमं न्ह्याः वनेगु खः छि? आः जि चाहिँ नि जिम दय्‌काच्वना दु मला। जि स्यनाच्वना दु, आः नं स्यनावनी। नेपालय् नं जितः छकः स्यना चाहिँ नेपाली मनूत बल्लाःपिं यक्व हे थन सुइपुलाच्वंपिं दइ, सुइपुलाच्वंपिं मतलब, दुने दुने दु, इपिन्त पिकाये दस ज्यू धइगु व छगू सपना दु का। अन्तिमय् स्वयाच्वनादीपिनि लागि, छिगु फ्यानतय् लागि, परिवारया लागि, सकसिया लागि छिगु पाखें छु धायेगु दु? चाहिँ नेवाःपाखें गुलि म्हिगः थन एयरपोर्टय् वःबलय् गुलि सकलें नेवाःपाखें वयाबलय् मला। अन सकसित नं चाहिँ धन्यवाद। परिवार गुरुत छु धायेगु दु? परिवार गुरु, जे गुरुत ला न्ह्याबलें सम्मान दु मला। परिवारत चाहिँ नि मां बा मला। एकदम जे मखु बाइत चाहिँ ध्यान, बा नं द थ्व हुर्के याना, बा नं मां नं द थ्व शरीर ब्यूलिं जिं संसारय् थ्व नां तये फत। हुर्के यानाबलय् नका तुंका तसकं द जिं थन वये न्ह्यः नं बाइत नं धन्यवाद तया। बाया कृपां का बा नं कमाय् याना नका तया थ्व शरीर ज्यान दय्‌का जि संसारय् थुलि नां तये फु खः मला। तया जिं बाइत नं तसकं धन्यवाद बिया। धन्यवाद। अले धन्दा कायेमाः, छम्ह ड्रागन खः, छम्ह नेवाः मचा खः, गुबलें नं बुइ मखु। जिन्दगी न्ह्याबलें त्याना हे वइ, मखु ला। यक्व यक्व सुभाय् दु। धन्यवाद।